भाइयां नै राम राम। राधा स्वामी। राधा स्वामी। एक रविदास बामण की, रविदास की जो चमार था, उसकी कथा सुणाऊँ हूँ, सुणियो भाई ध्यान लगा के। रविदास था भगत, बहुत बड़ा भगत होया, कोई पुराणा बहुत बड़ा भगत था, उसकी कथा है। दो बामण थे, के धोरे को लिकड़न लागे बामण, कहन लागे, "रविदास है भाई आड़ै तो, चलो इसकी बात करेंगे, इस तै सुनेंगे, इस पै पूछेंगे बात।" वो चले गए, वो कहन लागे कि रविदास, हाँ, अक हम तो गंगा पर नहाण जावैं हैं। अक तुम गंगा पर नहाण जाओ हो? हाँ भाई, तू भी चलदा हो तो चल। रविदास कहन लाग्या, "भाई मैं तो देख जांदा नी, मैं तो कुछ काम कर रहा, फिर क्यूँ जाऊंगा, तुम जांदे हो, ले यू एक टका दूँ, यू टका दे दियो, अर यू गंगा मैया नै दे दियो, जब गंगा मैया हाथ काढ़ के मांगै नी न्यू, तो जिब दियो, इतने दियो ना।" हाँ, अच्छा ठीक है। दोनों के दोनों नै ठल्ले पाड़ लिए उसके। कहन लगे, "देख, गंगा मैया बोल्या किसे पै मांग्या करै, हम तो नहाण जावैं, अर गंगा मैया किसे पै मांग्या करै? कोन मांग्या करदी, किसके हाथ पै सार, कुण हाथ पै धरया करै?" अर रविदास बोल्या हाथ पै धरै है। अक अच्छा भाई, चल कोई बात नहीं, चल देखेंगे। वहाँ चले गए, जाकर उन्होंने न्यू मारा डुबकी, डुबकी डबकी मार के, है वरदान, नहा के वहाँ डुबकी मारे थे, न्यू डुबकी मारे थे। फिर उनकै याद आगी, कहन लगे रविदास नै तो भाई एक आना दिया था, अक ए गंगा मैया, रविदास की भेंट स्वीकार कर। गंगा मैया नै तो हाथ काढ़ लिए, न्यू हाथ काढ़ देगी शायद, उन्हें तो, बामण नै तो वो उस पर धर दिए पीसे उसके हाथ पर, गंगा मैया के। गंगा मैया बोले, "बहुत बड़ा चमत्कार होया, ये तो बहुत बड़ा चमत्कार होया भाई, गंगा मैया नै हाथ काढ़ लिया, हमने तो आज तक देख्या सुण्या तक भी कोनी था, आज इसने हाथ काढ़ लिया भाई, तो बहुत चाला होया।" फिर भाई बोली गंगा मैया, अक ले यू मैं एक हाथ में तै उसने कंगन काढ़ के और वो कंगन पकड़ा दिया, कहन लगे, "यू रविदास नै दे दिए, मेरा बहुत परम भगत है, वो मेरा प्यारा भगत है, और उसने यू रुपया दे दियो, यू कंगन दे दियो।" वो कंगन देण खातर उस तो बामण तै दे दिया। बामण नै सोची तो बहुत ए सुथरा, कहन लगे, "ठीक है माई।" चले गए। कहन लगे, सोचे के गंगा मैया हमने देखण आवैगी, के रविदास देखण आवैगा, वो तो रह तो चमार का चमार ए है, वो कड़े देखण आवैगा हमने। न्यू कहंदे रहे, वो लेकर रुपये नै, अर वो तो भाई घर आ गया। घर आए पाछे उसनै नींद कोनी आवै, ना नींद आवै। तो फिर उन्हें सोची है कि के करया जावै भाई, के करया जावै, के करया के जावै, यू रुपया तो देणा, यो मतलब कंगन तो देणा पड़ेगा। उसका बेईमान नै आ गया, कहन लग्या कि भाई कोनी देंदा मैं इसनै, मैं तो राजा धोरै जाऊंगा ना, तो राजा तो मन्नै बहुत सारे पीसे देवैगा इसके। वो लेके उसनै कंगन नै राजा धोरै चल्या गया। जाकर नै राजा तै बोल्या, अक राजा जी, अक हाँ, मैं एक बहुत सुथरी भेंट ल्याया हूँ, भेंट ल्याया है, अक हाँ। अब फिर के करूँ इब इसका, अब के करै के? अर बोल्या, वो कर ले, तू अपनी राणी खातर ले ले इसनै। अक अच्छा भी, ठीक है। राजा नै उसतै आच्छे चोखे सारे पीसे दे दिए, इतने सारे बोदड़ा बांध दिया उसका पीस्यां का, अर चल्या गया वो। ले लिए उसनै, लिए पाछे वो बोल्या, ले गया अपने महल में, कहन लगा, "राणी, हाँ तो मैं बहुत सुथरी, बहुत सुथरी तेरी खातर भेंट ल्याया हूँ।" अक के ल्याया है? अक के ल्याया हूँ? इतना सुथरा कंगन ल्याया हूँ, बहुत सुथरा कंगन ल्याया हूँ। अक अच्छा, हाँ, अक इस कंगन का के करूँ फेर इब? एक ल्याया है, दूसरा दे, दूसरा भी। अक दूसरा भी द्यूँ? अक हाँ। अक दूसरा कित्ते द्यूँ? एक के दिया था उस बामण नै। अक एक दिया था? अक हाँ। अक मन्नै नी बेरा, मन्नै तो दूसरा कंगन चाहिए तो चाहिए। अक अच्छा। तो उस बामण तड़क जाके अगले दिन अर उस बामण तै कहन लाग्या, अक बुला के ल्याओ भाई उस बामण नै। वो बुलाण चले गए, लियाए, कहन लगे, "भाई बामण, अक हाँ, तन्नै तू तो गेली बुलाया है।" अक गेली बुलाया हूँ? अक हाँ। अक के कहूँ फेर इब? अक न्यू करे, अक तू गेली चाल, राजा बुलावै तन्नै। अक ठीक है, बुलावै है तो चाल पड़्या गेल्या गेल्या। कहन लगे, "तू दूसरा भी कंगन दे भाई, जो यू एक कंगन दे के कहा नहीं, दूसरा कंगन भी दे।" अक दूसरा भी देऊँ? अक हाँ, दूसरा कित्ते देऊँ, मेरे पै तो एक ए था। अक भाई मन्नै नी बेरा, यू इतना सुथरा कड़े तै आया है, कड़े तै तू ल्याया है, अर तू मन्नै दूसरा कंगन दे। वो कहण लगा, "ये तो बहुत समस्या छिड़ गई, कित तै ल्याऊंगा ये दूसरा कंगन, दूसरा कंगन तो कोई नहीं है, ये तो मैं गंगा मैया पै तै ल्या रहा, इस तो बता भी नहीं सकता राजा पै।" कहण लग गया, वो उस सारे सुनारां कै फिर गया, सारी दुकानां पे फिर गया, उन्नै कोई इसा कंगन बनाण आला नहीं मिल्या, इतना सुथरा कंगन था उसका। ठीक है, तो फिर गया वो, फिर बोला, "इसका तो एक ए राह है, इसनै तो रविदास धोरै मिल सका, और किसे तो मिला कोनी।" राजा बोला, "भाई, मन्नै नहीं बेरा कित तै ल्याया, अगर रविदास पै तै मिल सका।" तो पहुंच गया रविदास कै, रविदास, "हाँ, मेरे पै तो बहुत, बहुत बड़ी गलती होगी, और तू इसनै है ना, गंगा मैया नै तेरे तै एक कंगन दिया था, और वो मन्नै तेरे तै भेंट कोनी करया, और ना भेंट करया, बोला वो मन्नै राजा तै दे दिया, मैं लालच में दुखी हो गया।" कहण लगा, "भाई, कोई गलती माफ तो है कोनी, अगर जब मैं नहीं मन्नै ल्या के दिया, तो राजा तो मेरा पूरे परिवार नै पत्थर के कोल्हू में को पीड़ेगा, सारे मरेंगे। तू मेरी क्यूकरी न क्यूकरी मदद कर दे।" "अक तेरी मदद कर दूँ?" "हाँ।" "अक फेर न्यू कर भी।" "अक हाँ।" "गंगा मैया तै प्रार्थना कर, अर यू मेरा कुंड है नी, जो से में जूती गांठ्या करै, उसमें पाणी डबोया करै, धरया करै, कटोरे से में पाणी धर कर रख्या करै, अर तू इसमें हाथ डबो कर कह दिए, अक रविदास की प्रार्थना है, तू एक कंगन और दे दे मन्नै इसा।" उसनै तो भाई रविदास के नां की गंगा मैया तै करी प्रार्थना, प्रार्थना करै करकै, अर भाई रविदास नै लाया हाथ उसमें, तो उसमें तो भाई चार कंगन निकल आए। उसनै गंगा मैया नै तो, वो कहा करै नी कटौती में गंगा, वो कटौती में गंगा मैया आगी, वो कटौती कहा करै उस चमार की, कुंडेरी की ना कटौती कहा करै, वो कटौती में तो गंगा मैया आगी। गंगा मैया नै तो भाई चार कंगन दे दिए उसतै काढ़ के ना, दिखा के उसनै कंगन, उसतै बामण तै एक दे दिया। कहण लगे, "चारू दे दे, चारू दे पाछै तेरे घर में इब तो तेरे बालकां पै जान पै आफत आई, और के क्या आफत आ जाएगी, छोड़ दे नाड़िए।" उड़ै छोड़ दिए उसनै रविदास नै, तीन तो उसमें गेर दिए कटोरे से में, कटौती में, अर भाई वो एक कंगन उसतै दे दिया बामण तै, बामण तै दे दिया। बामण लेकर उसनै चल्या गया। चल्या गया तो जाकै राजा तै दे दिया। कहण लग्या, "ले राजा, मैं दूसरा कंगन भी ले आया।" कहा, "अच्छा ठीक है भाई, ले आया।" तो दोनों कंगन दे दिए, वा राजी होगी। राणी न्यू बोली, "न्यू बता, तू ले आया कड़े का है? यू दूसरा कंगन भी ले आया कड़ै तै, ये कंगन तो आड़ै बणदे तो है कोनी, तू ले आया कड़ै तै है?" कहण लग्या, "मैं तो रविदास पै तै ले आया हूँ, रविदास नै गंगा मैया पै मांगे हैं और मैं तो उस पै ले आया हूँ। गंगा मैया नै रविदास तै दिए हैं, और मेरै बेईमाना आ गया था, और मन्नै रविदास तै दिया कोनी, मैं थारे धोरै लिया लालच में दुखी होकर।" कहा, "अच्छा, हाँ।" तो भाई फिर वो बोली राणी, "अक चाल, मैं रविदास धोरै चालूंगी।" वा एक दो सिपाही नै लेगी, उसकी गेल सिपाही चल्या गया, और चले गए वो तो सारे के सारे उसकी गेल्या। वा तो रविदास धोरै पहुंची। रविदास तब हाथ जोड़ के उसकै पायां कै हाथ लाया। वा जो राणी थी, उसकै कोई ओपरी बीमारी ज्यादा रहवै थी, वा बीमार भी घणी रहवै थी, ओपरी रहवै थी उसकै बीमारी। तो उसकै जांदे के साथ जब रविदास के लामणै गई, जांदे के साथ वो उसकी तो सारी बीमारी छूमंतर गई, उसकै नहीं कुछ भी रहा, सारी बीमारी भाज गई उसकै तो, पता ठीक होगी, स्वस्थ होगी। उसका तो ऐसा हो गया जणू बोझ उतर गया हो, भारी बोझ हो रहा था। वा तो भाई इतना देख का चमत्कार, और भाई उसके पायां में पड़ गई रविदास के। कहण लगी, उसनै तो दंडवत प्रणाम करया। दंडवत प्रणाम किसनै कहवै है? जो लांबा पड़ के दोनों हाथ जोड़ के प्रणाम करै, मुंधा लोट के, और जो हाथ जोड़ के प्रणाम करै, उन्नै दंडवत प्रणाम कहा करै। तो भाई उसनै तो प्रणाम करया। कहण लग्या रविदास, अक हाँ बेटी बोल, तन्नै के चाहिए है? "के चाहिए महाराज, मन्नै न्यू देखण आई थी, मन्नै तो न्यू सोची थी तेरी किते सोने की दुकान है, और मैं तो दुकान समझ के आई थी, और आप तो बहुत बड़े महान संत हो, संत थारे तै तो बड़ा कोई संत देख्या कोनी है।" "अक भाई वो तेरी सोच है, मैं कुछ नहीं कह सकता उसमें। अक भाई तू कुछ पुण्य दान करया कर भाई, न्यू क्यूकर पार उतर जाएगी?" "पैर तो महाराज जी मन्नै पार तार दो।" "पार क्यूकर उतर जाएगी भाई, कुछ करया कर।" "अब कुछ के करूँ महाराज जी, देख मैं तो वो करया करूँ, पुण्य धर्म भी बतेरा करूँ, थोड़ा कोनी करती, अर बतेरा करूँ हूँ, अर बोला बामण भी जमाऊँ हूँ, सारे काम करूँ हूँ।" "अच्छा, हाँ। अक भाई गुरु भी बनाना जरूरी होवै है।" "गुरु तो बना लूँ महाराज, गुरु भी मन्नै बामण बना रख्या है, गुरु पूरा संत होना चाहिए।" अक पूरा संत महाराज को क्यूकर देखूं, अक न्यू देखी, जुकर तेरी बीमारी थी, तू बीमार थी, तू बीमारी में भी झूल रही अर तू गुरु भी बना रही, तो गुरु तो कोन होया वो। अक महाराज और के करूं फिर? अक वो तेरी मर्जी, अक मैं तो तेरे पे ल्यूंगी महाराज, मन्नै तो गुरु वचन तू दे दे। अक अच्छा, उन्नै गुरु मंत्र दे दिया। कहण लगी, पणवासी नै महाराज आ जाइए मकान पे, अर मैं पंडित बिठाऊंगी, पंडित जिमाऊंगी, अर तू उड़ै आ जाइए। अक बेबे ठीक है, आ जाऊंगा बेटा। वो चल्या गया, राजा भी, राणी भी, भाई उसके तो बामण, 700 बामण बिठा रखे उन्नै तो। बामण देख कै ना भाई, उसका रविदास का सिंहासन सब तै ऊंचा ला रख्या, अर उड़ै वा खड़ी राणी, राणी खड़ी, सो भोजन परोसण खातर राणी खड़ी उड़ै। तो उसनै तो फेर भाई उस तो परोस दिया भोजन, सारे बामणां तै परोस दिया भोजन। बामण बोले, हम कोनी खांदे। अक क्यूं? अक यू तो बामण, यू तो बोल्या चमार, अर बोल्या हम बामण, हम क्यूकर इसके कर देंगे? अक क्यूकर कर देंगे? हाँ, अक बामण तो, बामण चमारां में क्यूकर बैठा लिया हमनै? कोनी, ये तो चमार है, इतनी नीची जात का है, हम कोनी इसनै अपणे धोरै खाण देवां। अर या कोनी बात बणदी। अक अच्छा। वो बोले, उठ लेगा यू, अर तो हम जब जीम सकां ना, हम जीम नहीं सकते। वा राणी बोली, यू तो मेरा गुरु है, अर सब तै बड़ा ऊंचा सिंहासन, इसका तो भगवान तै भी ऊंचा सिंहासन है, मैं क्यूकर इसनै आड़ै तै ठा सकूं? मैं नहीं ठा सकती, मैं तो इसनै आड़ै ही बैठा कर राखूंगी। अक अच्छा। तो कहण लग गया, बोल्या भाई, तो रविदास बोल्या, बेटा कोई बात नहीं, तू इन्नै जिमा ले, मैं तो एक कान्नै बैठ जाऊंगा। वो एक कान्नै बैठ गया। कहण लगे, ना महाराज, तू क्यूकर बैठ जाएगा, तू तो मेरा सतगुरु है, अर तन्नै तो मैं आड़ै बिठाऊंगी। अक ना, कोई बात नहीं, तू इन्नै जिमा ले, मैं बैठ लूंगा। न्यू वो बैठ गया, वो तो एक कान्नै जा बैठ्या, अर वो बामण उड़ै बैठे रह गए, वो सारे के सारे जिम्मै बामण। तो जुणसा बामण बैठ्या, उसनै तो अपणे रूप में तै 700 रूप पैदा कर दिए। रविदास नै अपणे में तै 700 रविदास बणा दिए। सारे बामणां की प्लेटां पै तै खावै, ठावै, खावै, ठावै। ओ उसनै कह रहा, तेरे तो रविदास गेल्या खावै तू तो। ओ कहवै तेरी गेल रविदास खावै, ओ कहवै तेरी गेल रविदास खावै। सारे के सारे जितने बामण थे, जितने पंडित थे, सारे हार मान गए। कहण लगे, भाई, यू तो चाला हो गया, ये तो पूर्ण संत हैं, इन तै बड़ा कोई संत कोनी है। फेर भाई जनेऊ की बात आई, उसका जनेऊ कुर्ता पहरे पहरे बाहर को जनेऊ चमकै, जुकर माला चमक्या करै, न्यू जनेऊ चमकै उसका तो, जुकर हीरा चमक्या करै, हीरे जैसा, सोने जैसा उसका जनेऊ चमकै। ये तो बड़ा भुंडा चमत्कार हो भाई, तो चाले पैट गए, ये बामण है, के चीज है? वो बोल्या रविदास, भाई कोई जन्म तै कोई बामण नहीं होंदा, जन्म तै कोई कर्तव्य करो, जो कर्तव्य करेगा ना, वो ही बामण होगा। अर बोल्या मैं बामण हूँ, जन्म तै ही बामण हूँ बोल्या मैं, अर तमनै चमार बणा राख्या हो, अर बोल्या चमार कोनी हूँ मैं, मैं बामण हूँ। अर फेर उसनै बैठ कर रविदास नै फेर भाई उन तै सत्संग सुणाया, सत्संग फरमाया, सत्संग सुणा कै भाई सारे के सारे न्यू हाथ जोड़ कर के पायां में पड़ गए। कहण लगे, म्हारे पै गलती होगी, हमनै नहीं बेरा था, आप तो पूर्ण संत हो, थारे तै तो बड़ा कोई संत कोनी है, तम तो धरती पै अवतार आ रहे हो। भाई सारां नै गलती मानी, सारां नै उस पै शीश झुकाया। भाई जब वो सिंहासन पै बिठाया, जब भाई उसनै फेर सारां नै फेर बैठ के उसके धोरै उन सारां तै सत्संग सुणाया। अर भाई राधा स्वामी।